झंपा उठले रहेला नैहरवे पहुँचल रहे का बात बा हो। तो का करिए सखी हमार सैया जी वैसन बाट कैसन बाटे हो ला सुना उनकर करतूत का करे ना सुनावा। माने नहीं बात हम राजा अपने मान के पिया रोज दारू बेच गहनवा हमरे तहन के पिया रोज दारू बेच गहनवा हमरे तहन के पिया रोज दारू बेच गहनवा हमरे तहन के गहनवा हमरे तहन के गहनवा हमरे तहन के गहनवा हमरे तहन के पिया रोज दारू बेच गहनवा हमरे तहन के पिया रोज दारू बेच गहनवा हमरे तहन के पिया रोज दारू बेच गहनवा हमरे तहन के। और पी के आवे सैया रोज हमारा के मारेला पी के आवे सैया रोज हमारा के मारेला अरे जियारा मोरा जारी जाला सन सजान से पिए रोज दारू बेच गहनवा हमरे तहन के पिया रोज दारू बेच गहनवा हमरे तहन के पिया रोज दारू बेच गहनवा हमरे तहन के। अरे नसवा में राजा मोर हरदम रहेला अरे बड़ा वैसन बा मोना हो का बताई ला सुना अरे नसवा में राजा मोर हरदम रहेला अरे बोले जो ससुर तान दे लगन के पिया रोज दारू बेच गहनवा हमरे तहन के पिया रोज दारू बेच गहनवा हमरे तहन के पिया रोज दारू बेच गहनवा हमरे तहन गहनवा हमरे तहन के गहनवा हमरे तहन के गहनवा हमरे तहन के रोज दारू बेच गहनवा हमरे तहन के पिया रोज दारू बेच गहनवा हमरे तहन के। अरे जाए सखी तोहार किस्मतिये फूट गई। अरे इतने अभी तक सुन लू और आगे सुना उनकर का करतूत बा सुनावा। और कबो मिले नाली में तो कबो मिले झाड़ी में कबो मिले नाली में तो कबो मिले झाड़ी में अरे घूमेला निकाली के कपड़वा अपने तन के पिया रोज दारू बेच गहनवा हमरे तहन के पिया रोज दारू बेच गहनवा हमरे तहन के पिया रोज दारू बेच गहनवा हमरे तहन के। सखी ऐसन मुआना मिल गइल बा तोके। अरे हमार राजा जी पहले ऐसा ना रहना हो, कैसन हो गइल हो? सुनाओ के पाके बिगड़ना बतावा। पहले ना ऐसन रहले सैया खिलेश हो, पहले ना ऐसन रहले सैया खिलेश हो।
अरे नरेंद्र बिगाड़ले हो हमारे सजान के पिया रोज दारू बेच गहनवा हमरे तहन के रोज